खेसारी लाल का पहला गाना जो अभी तक ट्रेंडिंग में नहीं आया है, गन्ना का नाम है लियाई मुरबा। तो खेसारी लाल के आज गाना आइल, गाना के नाम है मुराबा। अब उ सब गाना के छोड़ा, पहले हई देख मर्दे इ खेसारी भैया मुराबा के नाम पे मिठाई खाता रहन का। हमहू छपरा जिले के हई, छपरा जिले में तो ऐसा मुराबा होकबे ना करेला, तो हमार तो लगता है रसगुल्ले ह। कल एक गाना के बारे में, तो गाना तो एकदम लाजवाब झकास। इ गाना पे व्यू गइल बा 6 घंटा में 1.4 मिलियन आ लाइक बाटे 1,18,000। इ खेसारी लाल के पहला गाना ह जौन की अभी तक ट्रेंडिंग में नइखे गइल। हमार लागता कि जब तक इ वीडियो हम छोड़ेम तब तक इ गाना ट्रेंडिंग में आ जाई। तो जा लोग तू लोग देखा लो कि खेसारी लाल के गाना ट्रेंडिंग में गइल बा कि ना। आ ट्रेंडिंग में गइल बा तो आके कमेंट करा लोग। खेसारी लाल के फैन हो लोग तो लाइक सब्सक्राइब ठोक दे लोग, मर दे चैनल डाउन हो गइल बा।